हाँ कौन दिन रानी लोग के मीठा मीठा दर्द भइल बा। अरे मायरे कैसे कहता लो कैसे कहता कि घर में से निकले तीनों रनिया तो लौट बिख रवले नु है राजा जी। हे राजा जी हम धनी दर्द से मातल तो धगनिन गो लाई दी है। ये तना बात कब कहेला लो जब मीठा मीठा दर्द रहेला तब कहेला और जब जोर से हो जाला जब बर्दाश्त ना होला तब कैसे कहेला बबुआ। एही रे समैया पिया भे तोइते झुलुफिया धयू करती मोरिया धयू करती नु हे ललना। समैया पिया भे तोइते झुलुफिया कोई निया पिठिया थोरती तो फेनू लगवा ना होइते। कचरे कोई निया पिठिया थोरती तो फेनू लगवा ना होइते। अब उहे रामचारू भाई के अवतार भइल बा। दुअरा पर भाट पवरिया सभे जुटल बा। आ सोहर मंगल होता। कैसे सोहर होता हो कहाँ गई मलिकाई। हाँ आई लोग हाँ मालिक के मलिकाइन के भेजी। हाँ मालिक मालिक हेलो भैया जी दोनों आदमी को बुलाए। गणेश जी अब बेदी के लगा के गाड़ी गावे का बा। कहाँ गनी पूजा पर बैठो रनिया मालिक जी। मालिक मालिक के बोलाई वहां ना तो ठीक है काम बा। आई चाची जी के तरफ से बड़ी बड़ी पुरस्कार आई। माता रानी से प्रार्थना रही शुभकामना खातिर। वो है सोहर होता बबुआ। सोहर पर मोहर लागेला कपड़ा लता लागेला। हाँ मालिक मलकिनी दोनों आदमी आई। मालिक नु गइल बनी मलिकिनी बनी नु। हाँ बोलाई काहे से भगवान के सोहर बार बार होला ना। ये बड़ी भाग से भगवान के भजन होला सोहर मंगल होला ना जी। उहे रानी के लगे कौशल्या जी के लगे सखी लोग पहुंचल बा। अब पूछता कैसे कि हम तो से पूछी ले सिलरनिया वारू के पैरनिया वारू सु मित्र रनिया है रनिया हे रनिया व्रत में कोइलू वन व्रत सुंदर फलवा पा गइलू है। रानी सखी से बताओ तरी व्रत में कोई
के शोहर में गुप्त दान आइल बा। माता रानी से प्रार्थना रही शुभकामना खातिर नारायण जी बनौले रही रहुआ के ना जी। व्रत में कोई नहीं करसी दो आरोसी के पारन दो आरोसी के पारन है ललना। यवनी तो पुत्र फलवा पागोइनी है। ललना यवनी पुत्र फलवा पागोइनी है। पनवानियो नह बबुआ पातर सो परिया जैसन हुर हुर सो परिया जैसन हुर हुर है ललना। ललना फुलवानियो न सुखा वारो चंदनवानियन गम के ले बाबायो नूप सोहर गावे ले गाई के सु नावे ले गाई के सु नावे ले है ललना। बाबायो नूप सोहर गावे ले गाई के सु नावे ले गाई के सु नावे ले है ललना। जुब जुब बाढ़ो एहा वा तो महलिया उठे सोहर है। ललना जुब जुब बाढ़ो एहा वा तो महलिया उठे सोहर है। हेतन